आप सुन रहे हैं राइटर होरिल ऑफिशियल की शानदार प्रस्तुति मिक्स बाय डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। रोते रोते लाग जाता दांत मालूम हमर करत ना बात। रोते रोते लाग जाता दांत मालूम हमर करत ना बात। चल जाइब दोस्तर के साथ मालूम हमर करत ना बात। रोते रोते लाग जाता दांत मालूम हमर करत ना बात। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। दिनवा उतर गइल बाटे ओकर अटके में मार के जाई हमके ठोकर। दिनवा उतर गइल बाटे ओकर अटके में मार के जाई हमके ठोकर। ये सोची होके ना बर्दाश्त माल हमर करत ना बात। रोते रोते लाग जाता दांत माल हमर करत ना बात। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राइटर होरिल हमरा भइल बाहुक। केतनो बिसारी ओकर बिसरे ना रूप। राइटर होरिल हमरा भइल बाहुक। केतनो बिसारी ओकर बिसरे ना रूप। मानी जम के